चरणियां ने चावो हुयो। चरणियां ने चावो हुयो रे अगन बंसी। कान्हजी सोलंकी रो लाडला। सीधा थाने माता रे रमायो गो। सुनमुख रहीजे शारदा। सुंडाला सुख दे। दधि अगसर धणी दूर करो। म्हारे हिरदे बसो नखते। तो प्रेमी सज्जना, आज धोरा री धरती में, मरुधर री भूमि में नखत बंदा रा ऐसा ऐसा परचा है। और नखत बना बाबूदास तो निरंजन बाबे री ऐसी कृपा किरे माथे वे के बगसऊ गांव में कानाराम जी नायक और देखो, किसी प्रकार कानाराम जी ने नखत बना परचो देवे और काई सेवा भोळावे और काई देखो नखत हेलो करे। प्रेमी सज्जना, भगवान भाव रे भूखो हुवे, प्रेम रो भूखो हुवे, जाति पाति रो कोई कारण कोनी। भगत बीच पलटे नहीं। चौं जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बीरा रेवे रे संत रो संत। भगत बीच पलटे नहीं, चौं जुग जाय अनंत। ऊंच नीच रे घरे उतरे रे संत रो संत। भगवान रे आगे कोई जाति पाति रो कारण कोनी। भगवान तो भाव रो भूखो है। और नखत बना देखो, नायक जाति रे कानाराम, नायक जाति रो हो परो, और बना री सेवा करी, और कानाराम ने किसी प्रकार बना सेवा भोळाई। और देखो किसी पर नखत बना री कृपा है। काई कवि कल्पना करे। अरे गांव बगसऊ में नायक जात रो। अरे चारो, अरे कानाराम कहीजे नाम रे। अरे गांव बगसऊ में नायक जात रो। अरे चारो, अरे कानाराम कहीजे नाम रे। अरे भीयाराम जी रो लाडलो रे। मना मनोकामना पूरी करे अने तने भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। बोले नगर सिद्ध बना की। गांव बगसों में नायक जात रो, अरे कान्हा राम कहीजे नाम, भिया राम जी रो लाडलो, जारे नखत करी साय। नखत बना री ऐसी मेर हुई। अर कान्हा राम सरू ही मन में या भावना राखता, मन में विचार राखता के नखत बना उजळा देव है। बाकी मारे मन में है के आ धणिया री सेवा कर लूं। अबे देखो कान्हा राम जी रो सासरो कटे? गुंदूसर गांव। गुंदूसर गांव में कान्हा राम जी रो सासरो। अर सासरे आया जाया करता। अर गुंदूसर गांव में, गांव बारले पासे नखत बना री धाम। वठे पुजारी हेतराम जी भाई नायक जात रा सेवा करे। अर कान्हा राम जी आवता जावता मिंदर ढूकता। अर बना री फोटो देख देख मन में या विचार करता के सिद्धां री सेवा करूं तो आनंद आ जावे। मन में भावना जागी, अर आवता जावता धोक लगावता। काई कहे कवि? अरे गांव गुंदूसर मायने, ए धाम सिद्धां री मीरा, धाम वो सिद्धां री। अरे बठे फेरी रे लगावता बारंबार रे। अरे गांव गुंदूसर धाम सिद्धां री। अरे बठे फेरी रे लगावता बारंबार रे। अरे दर्शन करे परसन होवता। अरे सेवा करने री मन में विचार रही। अरे सिद्धां री सेवा करने री मन में विचार रही। ए थाने सिंवरूं कानाराम जी, सासरे जाता जित्ती बारी नगद पना रे धोक लगाऊंता, गुंदूसरू धाम पर फेरी देऊंता, अर मन में विचार करता कि वना री सेवा करूं तो मारो जीवन सफल हो जावे। बड़ो कोड हो मन में। और फेरी लगावता और मन में भावना राखता। और एक समय रे मायने मजूरी मेहनत वास्ते, हाँ, कठे जावे? पलाणे, मूंगफलियां री चुगाई में। तो देखो, बठे चुगाई करने जावे मूंगफलियां री, अर कांई रात सुता ने छाती पर हाथ आवे, अर या मन में विचार करियो के छाती पर भार क्यांरो आयो? कांई के, अरे रात सुता ने मन में विचारी रे, छाती पर आयो भार रे। अरे बबड़क बेटा रे हुया वो। बेटा हुया। मन में आयो अचूको, मन में करियो विचार रे। बोले नखत बना की। कानाराम पलाणे जावे मजूरी रे वास्ते, मूंगफलियां री चुगाई में, और रात री टेम नींद में सुता निधड़क, और नींद में सुता रे छाती पर ऑटोमेटिक या भार आयो जाणे कोई सर्प विषलो जानवर छाती पर खेलियो। सर्प टाइप लाग्यो, अरे हाथ लगावे, उठो सर्प रे लाग्यो, उण टाइप रे मांयने ये विचार आयो मन में के बिल जरूर सांप पकड़ी गयो हाथ में। बबड़क उठ्या, उठ बैठ के चांदणो कर देखे तो कीं नहीं दीसे। कीं नहीं दिख्यो। अर मन में विचार आयो के ओ कांई दृष्टांत हुयो। अब कानाराम बठे ठहरीज्यो कोनी। अर पलणो देखो पाछा बक्सो गांव में। अर मन में भावना भाई सिद्धां री सेवा करणे री। रात दिन सोचे, अर बक्सो गांव आ गया और बक्सो गांव में आणे रे बाद में रात री टाइम भळे देखो दृष्टांत हुवे है। सपने रूपी कांई दृष्टांत हुवे है, अर कांई बातां बणे। कांई सपने में दिखे, हर चादर चिपट छुटियो देख्यो सपने माई रे। हर चादर चिपट छुटियो दीसे सपने माई रे। तख्त बना री फोटो दिखे। अरे लेवला लागी गए नखत ने भूलो मती भाई रे, नखत ने भूलो मती रे भाई। अरे कंकत समय परचो दियो कानाराम माई। अरे नखत बना री सेवा दीसी। मन में हर्ष आवे रे। अरे सिद्धां री सेवा दीसी। मन में हर्ष आवे। सुबह उठ कर देखण लाग्या, कुछ नहीं दीसे रे। नखत री लेवला लागी रे, सोलंगी री लेवला लागी रे। अरे नखत बना री सेवा सामने मन में विचारी रे। अरे नखत बना री सेवा सामने मन में विचारी रे। अरे भोळिये रे लेवला लागी रे, भगत रे मन में लागी। अरे नखत बना री सेवा सामो मन में विचारी रे। अरे जी। बोले नखत सिद्ध बना की। तो भगता, रात री टाइम कानाराम बड़े नींद में सुवे। अरे सुता ने दृष्टांत हुयो, सपने रे मायने बना री फोटो दीसी, फोटो का दर्शन हुया। अर चादर, चिटियो, चीपटो, धूपेड़ो, अगरबत्ती होती दीसे, सेवा रो आइटम दीसियो। अर कानाराम सपने रूप में दर्शन हुया। अर बड़े सुबह उठिया, अर आगे आर देखे तो कीं नहीं दीसे। बड़े मन में विचार करियो, कांई सपनो आयो। ए फोटुआं, ए चादर चिटिया, बिल जरूर नखत बना रा दर्शन हुया। 100 रुपया श्रीमान मांगीलाल जी नायक गांव काकड़ा नखत बना रे परचे में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। 100 रुपया बाबूलाल जी नायक गांव दूदास बना रे परचे में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। कानाराम जी मन में विचार करियो, ए फोटो आ सेवा चादर चुटिया बिन जरूर नगद बना रहा। भले दिन अंगूठिया निंग करी जोया, के भाई मने राते दिख्या जिका लादे क्यों कोनी? पण लाद्या कोनी। भले मन भरम में पड़ गयो, काई दृष्टांत हुयो। अब कानाराम मन में विचार कर रियो कि आपणे तो सिद्धां री सेवा करनी है। ए दृष्टांत हुयो, ए दर्शन हुया, ए कूड़ा कोनी, पण जरूर आपणे सेवा मिली। तो कानाराम जी मन में विचार कर नगद बना रो ले नाम अर नोखे जावे। नोखे जा अर जिता आइटम दिख्या नी, चादर, चिटियो, चिमटो, बे सब आइटम खरीदे, मोल खरीदिया। मन में विचार कियो, आपणे दिसिया नी, सिद्धां रो ऑर्डर हुयो है। अर आपां मोल खरीद लिया, मोल खरीद परा लेर आवे। अर बक्से गांव रे मायने देखो कानाराम बे चादर, चिटिया, चिमटा बना रे आगे मेल, बल्ला रो नाम लेर अगरबत्ती खेणी शुरू कर दी। 50 रुपया श्रीमान प्रेम जी गांव आवलियासर बना रे परचे में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करें, धन भंडार भरे। बोले धोले रे श्याम की। अब देखो कानाराम जी रात दिन अगरबत्ती सेवा करनी चालू कर दी। तो भाई बंधु कुटुंब कबीलो गांव रा वासी मन में विचार करियो, इले काई जची है। हाँ, ओ कोई बोले नी, कोई चाले नी, सुबह शाम सेवा में लागिड़ो, धुन आपरी है, केने बतलावी बोले कोनी, काई अड़ंगो है। अर अउल बउल बातां किया करे, हगळा रे मन में विचार हुयो, बिन जरूर पागल हो गयो। लोग तरह तरह री बातां करण लाग गया। और कानाराम आपरी धुन में सेवा सिद्धां री अगरबत्ती करिया राखी। अब देखो, कुटुंब कबीला नहीं माने और मन में विचार करियो कि बिन जरूर भूत बड़ गयो, गूंगो करे ज्यां फिरे हो, कहीं बोले नहीं, कोई चाले नहीं, इमें कोई और ही फेताल है। तो कानाराम जी ने पाछा लेर जावे कठे, गुंदूसर गांव नगद बना री धाम। तो बना री धाम पर ले जावे है। और काई देखो बठे बना रो ऑर्डर हुए, और काई कानाराम जी ने सेवा देवे। अरे नगद बना री, अरे धाम ली जावे वो। अरे बठे गांव गुंदूसर माई। शंकर सिद्ध बना की। भाई बंधु कुटुंब कबीले रा परिवार वाला कानाराम ने बठूं गाड़ी में घात और गोंदूसर गांव नगद बना री धाम पर ले जा बठे हेतराम जी ने के, महाराज, ई म्हारे, ये तो थारे गांव रो थारो पावणो है। और पावणा ने देखो, ए पावणा के मांडिया खावणा बोले न कोई चाले। अबे हेतराम जी देख मन में विचार करियो के ए माने जकी बात कोनी, आ तो कोई लीला होई है। हेतराम जी तांती भभूति दीनी और जोत करी, उण टेम में नगद बना रो हुक्म हुयो। के मैं कोई भूत है न कोई पलीत है, ना पागल है, ने भाई म्हारी सेवा रो ऑर्डर है। इरे मन में छोट तो क्यों, इरे मन में भावना आई के हूँ नगद बना री सेवा करूं, तो भाव राखे जके रे भाई भेळो हो। भाव राखे जके रे भेळो आवे, पापी नुगरा सूं दूर जावे। इरो बड़ो प्रेम रो भाव है, भक्ति रो, इरे वास्ते, इरे माथे राजी हूँ। तो ऐसी नगद बना री कृपा हुई। अर काई हेतराम जी आपरो चेलो बणावे, अर काई सेवा भोळावे है, अर काई देखो नगद री लीला लगावे। अरे कानाराम ने चेलो बणायो, सिर पर धरियो। अरे कानाराम जी ने चेलो बणायो, सिर पर धरियो हाथ, सेवक रे सिर पर धरियो हाथ। अरे सुबह शाम सेवा करजे नगद रे सी साथ भाई, सेवा सामेरी रे सेवक तू सेवा सामेरी। नगद बना री कृपा होई, सेवा कर ले रे सेवक, सेवा सामेरी। अरे सेवा अगरबत्ती और भोलाई भक्ति कर ले रे। सेवा अगरबत्ती रो ऑर्डर हुयो, सेवा कर ले। अरे आज ले नगद आसी, अरे बरकत देसी रे सेवक, सेवा कर ले, सेवा कर ले। अरे क्यों में बणसी मिंदर, सगल कदर सेवक तू सेवा कर ले रे, अरे सेवा सामेरी। अरे नगद बना री कृपा होई। बोले नगद सिद्ध बना की। गुंदूसर गांव में नगद बना री धाम पर कानाराम ने ले गया। और भाई भतीजा कुटुंब कबीला रा बातां बताई के मैं तो कईं और ही फेताल है महाराज। वो फेताल थे ही काढो। हेतराम जी देख बोलिया, ओ फेताल थाने समझ में आवे कोनी, ए ना इने कोई काढ सके। 50 रुपया श्रीमान उषाराम जी काकड़ा निवासी। 50 रुपया सुशील जी काकड़ा, बना रे पर्चे में भेंट, बना मनोकामना पूरी करें, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। तो प्रेमी सज्जना, सेवा रो ऑर्डर हुयो के बोळिया, कई भूत है न कोई पलीत है, नगद बना री कृपा है। और सेवा कर ले, अगरबत्ती कर ले, तू सेवा अगरबत्ती शुरू कर दे, ए थारा भूत हैंग भाग जाई, अर मन काया शीतल हो जाए, काया कंचन हो जाए। कोई रोग है न कोई बीमारी है न भूत है न कोई पलीत है, ए हगळा ही भूत नगद बना रे नाम रा ही है। तू सेवा कर ले, और सेवा करणे रो ऑर्डर है तने। सेवा करी, जण थारी काया कंचन हो जाई, अरे दुनिया रो दुख मिटी। हाथों भभूति बांटी, जण हजारों लाखों मिनखां रो भलो होई। तो प्रेमी सज्जना, बठूं सेवा देवे। अरे हेतराम जी चेलो बणावे, सिर पर हाथ धरियो। के हेतराम जी चेलो बणायो, सिर पर धरियो हाथ। नगद बना री सेवा सांभले, सिद्ध रेवेला थारे साथ। तो प्रेमी सज्जना, बठे फेरी दे, अर कानाराम जी गांव आवे, बगसऊ, अर नगद बना री सेवा अगरबत्ती करणी शुरू कर दी। अब कई दिन सेवा करी, अर सेवा करता करता ही देखो, पहलो पर्चो बगसू गांव में ही देवे। किने? धूड़ाराम जी लुहार। अरे गांव बगसऊ में धूड़ाराम जी लुहार, मारी पत्नी रो मादलियो गमछा। अरे गांव बगसऊ में धूड़ाराम जी लुहार। अरे जारी पत्नी रो मादलियो गमछा। अरे कानाराम जी ने केवण लाग्या, अरे थारो अगर नखत करेलो साल। ओ तो मने जदे परचो देवेला, हूँ तो मानूला सेवा थारी यार। अरे गाम बगसऊ रो परचो भारी। अरे गांव बगसों में धूड़ाराम जी लुहार, जकां री धर्मपत्नी रो मादळियो गम गियो। अरे कई सालां हूँ गमीड़ो। धूड़ाराम जी हमाल हमाल थक गया, कई धामा कई देव भोपा कर लिया, पण मादळियो को लाद्यो नी। अरे एक दिन कानाराम जी घूमता घूमता गांव में गया। और गले में माला अर भगवो गमछियो घालेड़ो देख कर बोलिया, रे कानाराम, थारी सेवा अगर साची है तो मने वो पर्चो देवे तो नगद बना ने मानूं, नी भाई नहीं मानूं। कानाराम जी केवण लाग्या, कांई हो धूर जी? के म्हारी धर्मपत्नी रो मादलियो गम्या ने कई साल हो गया। और अगर वो मादलियो मिल जावे, नगद बना वो लदा दे, तो हूँ थारी सेवा जकी सफल करोड़ी सफल मान लेऊं, और नगद बना रो मान लेऊं के नगद बना कलजुग में है तो खरी। अब देखो, कानाराम जी हंसर केवण लाग्या के अगर बना है तो होच क्यांरो धूर जी, बिल्कुल मादलियो मिल जाए। तो कानाराम जी तो वचन दे घरे आ गया। अर नगद बना री मेहर हुई। देखो धूर जी ने नगद बना घर में जार मादलियो टांक कर आया। सुबह उठ देखे तो हिंदे मादलियो लाद गयो। जणे धूर जी मानिया के वाकई दे नगद बना है तो खरी। अरे थारी सेवा भाई साची है। अब धीरे धीरे गांव में विश्वास होण लाग्यो। और कानाराम री मन में विश्वास हुयो के नगद बना सेवा करेड़ो रो फल दे तो है। हाँ, तो 2001 में नगद बना री सेवा सामणी शुरू कर दी। और वो परलो पर्चो धूर जी लुहार ने दियो। और उन दिनों कानाराम जी रे मन में विश्वास हो गयो के नगद बना बिल जरूर है। उन दिनों सेवा सामी अगरबत्ती करिया रिया और करता करता चौमासे टेम, चौमासो आवे, बैसाख री आखा तीज रे दिन खेत में आवे। और खेत में आर मन में विचार करियो। के आपां रे चंदो करां, चंदो कर परा अरे नगद बना रो मिंदर बणावां। तो कांई खेत में देखो, धाम बणा री मन में विचार करी के नगद रो मिंदर बणाऊं। फोटो तो देख ली, अर फोटो देख सेवा भी साम ली, पण फोटो विराजमान करूं, मिंदर बणाऊं जण करूं। तो नगद बना ने कांई अरदास करे कानाराम जी के बना, फोटो ने देख तो सेवा साम ली, बाकी फोटो बारे बीजी आ किता दिन चाले। कांई के बना थारी फोटूड़ी ने देख सेवा सामी वो, ए सोलंकी सीधे सामी रे, ओ नगद बना। अरे बना मन दर्शन दे रे। अरे थारी फोटूड़ी ने देख मनड़ो डोलो, राजा, अरे सामी रे नगद बना। अरे बना हने 50 रुपया बनवारी लाल जी नायक, गांव दुदास, बना रे पर्चे में भेंट दिया। नगद बना मेहर करे, सिर पर हाथ धरे, मनोकामना पूरी करे। बोले धुणे रे श्याम की। अरे बना, अरे सेवा रे करूला सुख पाऊं, सोलंकी राजा पाऊं रे, नगद बना। अरे धणी म्हारो हेलो, हेलो सुन लीजो। नगद म्हारो हेलो, धणी सुन लीजो। म्हारो गाम रे मत सुन, मिंदर बणौला, सोलंकी राजा रे बणौला, ओ नगद अरे बना, अरे थारी, अरे फोटोड़ी नजर सेवा करसूं ओ, हे नगद बना करसूं ओ, सोलंकी राजा, हे बना म्हाने दर्शन दे दीजो, बना म्हाने दर्शन दे दीजो। अरे थारी सेवा रे अगरबत्ती करसूं ओ, ओ सोलंकी राजा करसूं रे नगद बना। अरे धणी म्हारे सागे सागे रहीजो रे, नखत म्हारे सागे सागे रहीजो रे। अरे बना, कंवरे बगसों मिंदर बणाऊंला ओ सोलंकी राजा, बणाऊंला ओ नखत बना। म्हारी सेवा धणी स्वीकार कर लीजो, म्हारी सेवा धणी स्वीकार कर लीजो। आज फोटोड़ी सेवा स्वामी रे सोलंकी राजा स्वामी रे। अरे बना म्हाने दर्शन दे दीजो। अरे बना म्हाने दर्शन दे दीजो। हेठा बैठो भाई, हेठा बैठो। सभी सभा ने हाथ जोड़ विनती है, अपने अपने स्थान पर हेठा बैठो भाई। अरे बना, अरे भाव भेळा आइजो, सोलंकी राजा आइजो रे। अरे धणी म्हारो हेलो, हेलो सुण लीजो। धणी म्हारो हेलो, हेलो। दर्शन दे दीजो। हे बना हमें दर्शन दे दीजो। थारी सुबह रे शाम जोत जगास्यूं, नखत बना जगास्यूं, ओ सोलंकी राजा। अरे धणी म्हारो हेलो, हेलो सुण लीजो। नखत हेलो म्हारो सुण लीजो। बोलो नखत बना की। अरे धणी, अरे सेवा रे ये थारी करस्यूं, सोलंकी राजा करस्यूं, नखत बना। अरे धणी म्हारो हेलो, हेलो सुण लीजो। हे नखत म्हारो हेलो, धणी सुण लीजो रे। हे जी। बोले नखत बना की। नखत बना के अरदास करी, बना सेवा तो सामली, पण सेवा करूं क्या मैं बैठ, मिंदर बणाओ जण हुवे। अर ए बना, अबार तो कीं कोनी, हारे हावण भादवा में लोरा ऊर बरसी नी, जण फोटू भीजी, अरे पछे सेवा ही पूरी हुवे कोनी। मैं ऊर तो दीसे नी, जण बाईटोड़ा 33 राम भरोसे खेती नखत होरा रिया, मैं आगे हूँ तो भीज उठाणी जाऊं। तो बना सेवा कराणी है नी, अरे फोटू नी मिंदर में रखाणी है, जण मिंदर बणावणो पड़े। तो नखत बना रो ले ऑर्डर, गांव रे मायने उगाही करी, चंदो करियो, अरे चंदे हूँ देखो ईंट भाटो पत्थर सामान ल्यावे, अरे खेत रे मायने वो भाटो ईंटा नखावे। अर भळे कई दिन बीत गया। तो नखत बना पाछो हेलो करे सेवक ने के सेवक, ए ईंटा भाटा निंग राखूं काई? अने नाकर छोड़ दी। काई के पाछो सावण भादो आवे, अरे सावण भादो हेलो मारे। अरे सावण भादरवो तेरे, अरे दोनों रे कमाया, थारी कीकर मानूं बीरा, अरे बात बोला सेवक, मिंदर बणावे तेसरो। बाबरा करे। कानाराम जी ईंट पत्थर खेत में ल्यार नाख दिया। मिंदर बणायो कोनी। मन में विचार करियो, खेजड़ी मार कर बाड़ो बणा दूं। जको आगे बणी बळ चंदो करां अर मिंदर बणावां। तो वा भाटा में हाथ घाले, अर जे ही भाटा आळी ढिगली में पत्थर उठावे के बार कर पड़कोटो बणा दूं खेजड़ी रे। सजना, पत्थर में हाथ घाली, उण टेम सर्पां री लड़ी हरू होगी। बी पत्थरां मूं सर्प ही सर्प निकलणा हरू गया। हमें बीं में हाथ कुण घाले? ताव ने कुण के घर में आओ? सर्प निकलता देख गया। कानाराम जी मन में विचार करियो, बाड़ो बणाऊं को दे। जण बठूं पाछा जावे गुंदूसर गांव। और आपरे गुरुजी हेतराम जी ने के, महाराज गुरुजी, ईंट भाटा तो नखा दिया, बाकी नींव मिंदर रो पायो थाने लगावणो पड़ी, जणी मिंदर पूरो होय। तो हेतराम जी ने जार केवे, तो हेतराम जी 2001 में चांदणी बीज रो मिंदर री नींव राखे। और सेवा भोळा दी, मिंदर री नींव रख दी। अर हेतराम जी जागण दे गांव गया। अर कानाराम जी मन में विचार कियो, बना पायो तो भर दियो, पण इण मां खासी चीजां चाईजे जण ओ चिणीजी। तो नगद बना के भोळा क्यां डरे? अरे मिंदर बणावणा तो घणा ही बैठा है। तू सेवा कर, अगरबत्ती कर, भाव राख्या राख। कई कई के बना, हूँ सेवा साम लेऊं नी, थांली सेवा साम लेऊं, टाबर काई खाई? नगद बना के डफा, दूजा ना तो खावे बाजरी, अरे थाळा खाई चिटकियां रा मखणा। भंडार भरिया रही, सेवा करतो देख, नगद री कृपा है। रात दूणा दिन चौगणा, काई कमी को रे। तो सजना, 2001 में चांदणी बीज रे दिन मिंदर रो पायो रखियो और नींव भरी। और कानाराम जी रे मन में विचार आयो के अबे मिंदर तो बणाई जाणे। जण बक्सरो गांव में सुखाराम जी लुहार, वाने हुक्म हुयो और कियो के भाई मारो मिंदर बणावणो पड़ी। तो सुखाराम जी बना रे ऑर्डर रे सागे हुक्म होणे हूँ और नगद कानाराम जी रे केवणे हूँ हुक्म रे सागे वो मिंदर है तो सुखाराम जी लुहार बणायो। बोले नगद सिद्ध बना की। आज ई मिंदर पर चांदणी बीज रो भादो रो महीनो। अरे देखो सजना कितो मेळो लागे। नगद बना री बड़ी कृपा है। अरे धाम पर कई कई परचा हो गया, अनेकों परचा जकरी कोई सीमा कोनी। अरे कानाराम जी रात दिन आपरी धणी री सेवा करे। तो चांदणी बीज रो मेळो लागे है। अरे सभी भगत प्रेम हूँ आवे, काई के बना ने। अरे चांदणी बीज रो मेळो, अरे लागे बना। हालो मेळे हालो, हालो, हालो। अरे सिद्धां री रे जय जय, अरे बना री रे जय जय रे बोलो रे हालो रे हालो। बगसवे गांव मायने धाम सिद्धां री जागी। बगसवे गांव में धाम सिद्धां री जागी। अरे कानाराम नायक धणी सेवा सदा री स्वामी। मांगीलाल थारो परचो दयो, प्रेम धणी म्हासूं राखी। अरे हेले, हे हेले हाजर आवणा दयाल मेरे लालो। सिद्धां री, दादे री, बाबे री, जय जय बोलो आज मेरे लालो। और रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड सिंधगरु, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी। जागरणी रिकॉर्डिंग है। जागरण बक्सू गांव में नगद बना री धाम कानाराम जी पुजारी। चांदनी बीज रो जागरण लागे भादवे। गायक मांगीलाल राणा कुंदूसर, ढोलक पर छोटा भाई महेंद्र, मंजीरा पर भगवान कुंदूसर, ऑर्गन पर हरिओम राशीसर, ऑटोपैड बजैया गिरधारी। ऑटोपैड प्लेयर भाई गिरधारी जी राशीसर। संग में मनोज। अरे हंकारा पर है मांगीलाल जी काकड़ाला। जय हो, जय हो सिद्धां थारी। आयोजन करता है कानाराम जी पुजारी और भाई रमेश और समस्त बक्सू ग्रामवासी। नगद बना रो मेळो, वाह सिद्धां। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। हालो मेळे, हालो रे सिद्धां री जय जय बोलो राम। हालो मेळे, हालो नगद री जय जय बोलो। दादे रा गुण, परदादे रा गुण, बापे रा गुण गावो राज, हालो मेळे, हालो। सिद्धां री जय जय बोलो राज, हालो मेळे, हालो। धुणे रे श्याम की, कलिया नाडी रे श्याम की। धन्यवाद है।